सजी जिंदगी बटालू खादा से ईद जे डी भी बटालू ता खाऊं सजे पाड़े में गोश्त की खुशबू थी अचे सब पचाइन ता असा बटालू ता खाऊं। शुक्र नथी करे बटालू खाए थी माण्हू इन बटालू का भी सिकन था लोडो न ॾियाबियो था क्या ॾींहं सॼी राति छोरे खे जगाए थी ॾींहं जो पोइ मोजे लाइ आधारा उथाणे उथ वञे पाड़े मां गोश्त पिनी आ वञी गोश्त वठण भी सवाब आ वञे हाणे थैली खण वठी आ वञ पचायूं गोश्त। सवाबी माण्हू मरी आ जेके अलाह जे नाले ते कुर्बानी कंदा हाणे वरी माण्हू साईं वरी खुशामद ते ॼण था वञ हाणे वञ निभागा वात नण वञ अल्लाह मालिक आईंदे साल पंहिंजी कंदुम पो खाइजाए ओझरियूं भी खाइजाए पावा भी जेरा भी ईद जे ॾींहुं न लटा वठी ॾिनई न सैंडल वठी ॾिनई न मेकअप वठी ॾिनई आईंदे साल उज़ो ई कंदो। तोबा जारिया अल्लाह बुझबी बा हेरे तक लाल कुआर थी वेठी हर महीने भगो थी वठे सिंगार मेकअप हे माके जो महीनो हे वठाणे थैली वञ गोश्त वठी आ गोश्त वठी आए खाईंदी गोश्त ये रुमा के हाने पाड़े में गोश्त नहीं दो मां ते सही है छोरे के लोडो जा तू वञ चवाई थी त मुंडी न लाए छॾियई गोश्त वठी आ वेल में आ बोदू ला कोई मार दे न पर अॼुकल्ह खुशामद ते हर को गोश्त दे दो एले वो जरी टुकड़ो मिले वो हां तू वञ वञ वठी आ वञ पचाया थी मां ए निभागे जे चक्कर में दाग ही सड़ी वियो अलाए छड़ो घर में किरोद पिटको लाए वेठो वा सॼो दाग ही सड़ी वियो ढई वेल में असां के हाने कक वा असां जे पाड़े में ॼणा राकास घुमियल हाणे हिन रन छिती खे केर ॿुधाए काॾों आया असां जे पाड़े वारा सवाबी वरी कुर्बानियूं कंदा वञा ॾिसां को ॿियो पाड़ो बिना अलाए नासा हस अलाए छा खुशबू थी अचे हिते कारी जा कख आहिनि असांजे पाड़े वारा कुर्बानियूं कंदा पोइ हे मारी दाल खाईंदी अबो कहर जो ॾींहुं लॻो पियो आहे भाॻीर न वेहण न ॾिनो बटालुनि ते बि शुकुर नथी करे ओझरी जो टुकड़ो बि चए आनी चाहे ओझरी जो हुयो माण्हू बीठा था आहिनि अल्लाह मालिक इज़त बचे न त या छिती चए पई मुंडी लाही थी मां चोरी सां अल्लाह मदद कर ओझरी जो खंभ को मिलेसि बि मिले शुकुर आहे मिले बची वेंदुमि मार खां आओ बेली अरे बिस्मिल्लाह खल्क बीठी आहे